नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। आज हम बैठल बने, रउआ सब तो जानते नहीं कि हमारा नाम विकी ब्लास्ट, साथ में सिंगर प्रेमी राहुल यादव, बगल में दीपक चौबे जी, पुरान मित्र। आज बहुत दिन बाद हमने के एक साथ बैठल बने जा, बड़ा खुशी होता। और आई रही जब मिलकर कुछ बात करेंगे रहे, कुछ काम आगे प्रोसेस में डाले के रहे। अचानक प्रेमी राहुल यादव जी यहाँ के हम इनका रिक्शा के लिए कुछ ही हम गाई। हम कहे कि भाई कुछ कहे गई बात चैतेगा, वो चैत के सीजन चलता चैता भाई, दर्शकगण तार इंतजार करत हुई हैं। और राहुल प्रेमी बहुत सुंदर दुगो चैता गईले हैं। एगो है इनकर गाना याद बना मुखड़ा, डायरी पर ले लिया कहीं भुला जी को। तो रउआ सब बनल रही मिक्स इंटरटेन भोजपुरी में। और दबा दब सब्सक्राइब करी, शेयर करी, लाइक करी, कमेंट करी, अपन प्यार आशीर्वाद दुलार विकी ब्लास्ट के दी, ताकि हमेशा हम रउआ सबके बीच में एगो छोट इंटरटेनमेंट वीडियो से लेके बनल रही। और ये सब वीडियो के जो भी गाना बा रउआ सबके लिंक नीचे मिली और कंपनी के नाम हमें बतावल जाई, वो कंपनी से जाके सब गाना रउआ सब सुन सकत नहीं। ताई एगो गाना इनकर भइल बा, चैत में तू चहक गइलू, बुझाता कि बहक गइलू। ई फर्स्ट सॉन्ग बा। सेकंड सॉन्ग बा कि चैत के महीनावा चढ़ल बा, देहिया के गर्मी बढ़ल बा। दू गाना के रिकॉर्डिंग भइल, बहुत सुंदर लागल है। और आई हम प्रेमी राहुल यादव से बात कर चाहता नहीं कि आज इंग्राजी चैता गा के काम महसूस भइल, कैसा लागल, दो शब्द में रुआ सब बात करस। और गाना के मुख्य लाइन थोड़ा बहुत गुनगुना के सुनावस। और मिस्टेक तो होइबे करी बेचारे से, कैसे कि रुआ सबके बीच में आके बोलल सबके बस की बात नहीं खे, लाज शर्म डर रुआ सबसे बहुत हमनी के लागेला। मिस्टेक अगर होई तो कमेंट में जरूर बताई जा, हमने के आगे सुधारे के पूरा प्रयास करब जा। आई राहुल प्रेमी से दो शब्द बात करी जाओ, यहाँ के कैसा लागल। नमस्कार। सबसे पहले अपने गुरु जी के, उसके बाद रउआ सब लोग इनके प्रणाम बा। और पहले भी कह चुकल बानी कि विकी भैया सोसाइटी के देख के, सिंगर के देख के, हमरा के समझ के तब गाना दिला। मजा तो आ गई गा के, अब एक लाइन गुनगुना के बता देता नहीं रहो सबके नाम बा। और पहले भी कह चुकल बानी कि विकी भैया सोसाइटी के देख के, सिंगर के देख के, हमरा के समझ के तब गाना दिला। मजा तो आ गई गा के, अब एक लाइन गुनगुना के बता देता नहीं रहो सबके। ये गाना दोनों आरसीएम से बहुत जल्द आई। थोड़ा डालो। और ये भी गाना हमारा आवता आरसीएम से ही आई, पहले भी बतावले बानी। तो गाना बा पहला कि नइखे देहिया पे कविता पारदा, कैले बारू तू गौए में गारदा। नइखे देहिया पे कविता पारदा, कैले बारू तू गौए में गारदा। अरे काहे एही रे उमर में सनक गईलू, चैत में तू चहक गईलू, बुझाता कि बहक गईलू। चैत में तू चहक गईलू, बुझाता कि बहक गईलू। बहुत सुंदर लागल। पहला गाना ई बा हमार चौबे भैया भी चहक गई अभी ये सुन के, घरवा सबके मिली। दूसरा बा चैत के महीनावा चढ़ल बा, देहिया के गरमी बढ़ल बा। चैत के महीनावा चढ़ल बा, देहिया के गरमी बढ़ल बा। सेजिया पलोटत बानी हम, चारा नियन चित पट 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 चुली करतावे। चटा चट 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 घरे आजा राजा,
फटाफट फट फट। तो रउआ लोग इनमें से जे घरे मेहरारू के छोड़ के गईल ह फटाफट आ जाई। और का कहे के बा ली बाकी सब फिर से हमार चौबे भैया कुछ रउआ लोग इनके कैसा का तने दू सब मिक्स एंटरटेनमेंट के नाम ले मिक्स एंटरटेनमेंट जो यूट्यूब चैनल बा, आप सब चैनल के बहुत प्यार आशीर्वाद दी जा, दे तनी जो आगे भी दी जा। और यहाँ के काका एक बड़ भाई विकी बलास जी गाना के तो जवाब नहीं किया, लिखे नहीं बहुत बढ़िया और उतने बढ़िया हमारे भाई गाए हैं।